जनता महान हवे पर अच्छा बाकी भौजी न करो डिस्टर काहे हो बोलो जनता महान हवे पर बाकी भौजी न करो डिस्टर अब तनी दिन जगाबो भिनु सारी हे देवर जी सुनी सजल दौरा धोखे कपार चल गंगा किनारे ए देवरू चल गंगा किनारे ए देवरू चल गंगा किनारे चलो चलो चल गंगा किनारे सुतला बिनया खिलिया बा नींद नहीं खे पूरा है भौजी नींद नहीं खे पूरा खटिया पन चनी देह थकइल बा मनी हना पूरा है भौजी मनी हना पूरा ठीक बा हाली चलो आगे जाई है आदित्य गोसाइया नखर में बीत जाई और के समैया अरे कोरोना रुतंग तोहर भल बा बिचारे देख मत करो सजल दौरा धोखे कपार चल गंगा किनारे ए देवरू चल गंगा किनारे ए देवरू चल गंगा किनारे बोला बोला छठी मैया की कर जोरी बिनती बारौआ से पुनिया वह ताटे मोरा गौआ से कर जोरी बिनती बारौआ से पुनिया वह ताटे मोरा गौआ से हमारे भखौती कोसी भरेली समझे न बतिया घर जाए दिए साहेब माई छठ कर दिया दे दी छुट्टी हमके साहेब माई छठ कर दिया म्यूजिक बाय मुन्ना यादव कहिए एहसान मालिक दुखिया लाचार पे 4 दिन की छुट्टी दे दी इहे त्योहार पे बाटे निहोरा जी कदी स्वीकार के रखली लाज तनी असुआ के धार के हमारा बिना लागी सुना छछन छतिया घरे जाए दिए साहेब माई छठ कर दिया दे दी छुट्टी हमके साहेब माई छठ कर दिया बोला बोला
अकेले न करी पाई बजिया बजरिया कैसे खरीदियो फल फल हरिया रहिम साथे सब गरम दुआरिया माई खातिर किन लाइन गेरुआ सरिया हरी बलैया छठी मैया जरावी दे दिया घरे जाई दिए साहेब माई छठ कर दिया दे दी छुट्टी हमके साहेब माई छठ कर दिया। मजदूर के इतना मजबूर ना करी।